पगरी हमरे त चर्चा हौ जिला में सगरी। अगे सुन पता लगा लिए कमर में पिस्टन या मथवा पगरी हमरे त चर्चा हौ जिला में सगरी। तुरंत टंगा जइबे कर न गुमान पांडे न मिश्रा नहियौ बबुआन ए छौड़ी हियौ हम खटियो हिरान। पांडे न मिश्रा नहियौ बबुआन ए छौड़ी हियौ हम खटियो हिरान। मिक्स बाय अरविंद राजा। खा पी के मस्त हियौ दूध दही माठा बोलबे त कोड़ देबो 2-4 कट्ठा। बुझले जोता जइबे खा पी के मस्त हियौ दूध दही माठा बोलबे त कोड़ देबो 2-4 कट्ठा। जदि धरा जइबे ले बौजान पांडे न मिश्रा नहियौ बबुआन ए छौड़ी हियौ हम खटियो हिरान। पांडे न मिश्रा नहियौ बबुआन ए छौड़ी हियौ हम खटियो हिरान। मिक्स बाय अरविंद राजा। दुश्मन ला दुश्मन हियै दोस्तन ला जान गे हमरे में बस हई सबके परान गे। अगे सुन इज्जतिए ब्रांड है। दुश्मन ला दुश्मन हियै दोस्तन ला जान गे हमरे में बस हई सबके परान गे। संतोष धीरज प दे ध्यान पांडे न मिश्रा नहियौ बबुआन ए छौड़ी हियौ हम खटियो हिरान।